जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। कोरिया जिला के अलग-अलग इलाका म 2 दिन होवत लगातार बारिश किसान मन के माथा म चिंता के लकीर खींच देहे हे। किसान मन के धान समय म खरीदी नइ होए के चलत भंडारण म भारी दिक्कत के सामना करना पड़त हे। अइसन म खेत खार म ही धान खुल्ला म पड़े हे। उहें, बेमौसम बरसात होए ले खेत म कटे धान ल बहुत नुकसान पहुंचत हे। खेत म पानी भर जाए ले कटे धान के उठाव भी नइ हो पावत हे। देरी ले धान खरीदी अउ बेमौसम बारिश ले किसान मन ल दोहरा मार झेले ल पड़त हे। किसान मन के कहना हे कि अगर 1 नवंबर ले धान खरीदी शुरू हो जातिस, त भंडारण म कोनो प्रकार के दिक्कत नइ आतिस, न ही फसल खराब होतिस। किसानों को भारी परेशानी है। पहले 15 अक्टूबर से फसल कट जाता है और नवंबर में खरीदी शुरू हो जाती थी, तो हम लोग धान दे आते थे कि सोसाइटियों में। आज स्थिति ये है कि सब लोग धान रखे हैं, सब गीला हो रहा है। पानी आज 4 दिन, 3 दिन से पानी लगातार गिर रहा है, सब फसल गीला होके जम रहे हैं। कल वहाँ भी ले जाएंगे तो परेशानी होगी हमको धान बेचने में। शासन को चाहिए कि समय पे ही, निर्धारित समय पे ही फसल खरीदा हो, माने खरीदी जाए। अगर 1 नवंबर से खरीदी हुई होती तो जो आज हमारे घर में, खेत में, हर जगह धान पड़ी है, तो ये सुरक्षित रहता और ये पड़ा न रहता। आज मौसम बिगड़ने की वजह से आज पूरा हमारा फसल खलिहान में, खेत में, हर जगह जो है वो खराब हो रहा है। तो अगर समय से धान खरीदी होती तो जो घर में भंडारण था उसको दे दिए होते, उसी जगह में इस धान को रखे होते। तो बहुत ज़्यादा है। बेमौसम बारिश होने के कारण फसलों, माने खेतों में फसल कटा हुआ बहुत पड़ा है, काटने को भी पड़ा है, और जो संग्रहण करके खलिहान में ले आए हैं, उनको भी किसी तरह तिरपाल उरपाल में ढके हैं, क्योंकि अब गहाई भी करते हैं तो बारदाना मिल रहा है कहीं, उसको बाहर रखा नहीं जा सकता है, क्योंकि बारिश का कोई ठिकाना नहीं, कब बारिश हो जाए। यहाँ जो भी जगह था, थोड़ा बहुत आदमी बना के रखा था, 1000-1500 बोरी का, 1000-1500 बोरी गहाई हो जाती थी, लेके आदमी सोसाइटी पहुँचा देता था।